सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं और काकी री और जेठूता री। तो जेठूता रा छोटता का माँ बाप मरे तो काकी किकर बिने पाले, दुख देख एन बिन लड़का ने इत्तो बड़ो करे। आजकल तो औलाद नी मोटो नी करे जित्तो काकी, पुराने टेम री बात है, तो इत्तो मोटो करियो दुख हूँ, तो किकर तो बिन दुख पड़े काकी में और किकर बिन पाले, जिनी बात के बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं हरू करूँ। तो वो एक गाँवड़ियो गाँव हो। उठे वो एक काकी ने एक जेठूतो रेवे। तो वो काकी जेठूतो यूं रेवे के बिने काई करे, काकी रे आव न कोई औलाद। बिना जेठ न जेठानी जाता। 6 महीना रो वो लड़को। एन बिन जेठ जेठानी खत्म है। तो बू बा इत्तो दोरो पाले बिन लड़का ने। पूछनी बात नी है। औलाद माथे जई दे देवे माइत बाप। पण बा काकी इत्तो जीव दे मत देखता ही रेवो। बिने लड़का ने आपरे दूध पिलावे, दुख देखे, बू बा भीख मांगन पाले न लड़का ने। ज्यूं बिन लड़का ने पाले न कासो मोटो कर। तो वो लड़को बू बिने माँ बत्तो समझे। हमें बू बे काकी जेठूतो रेवे तो बू बाण मकान तो बढ़िया बणड़ो हो कोनी। तो पुराने टेम में काई हा के गारा रे मायने भींता काढ़ता। एन बू पड़वा बणावता। के तो डोका हूँ छावता। एन के खींपड़ा हूँ छावता। अड़ने काई करे बू 4 महीना चौमासो लागे। एन मेरी काकी ने होश लाग। काकी के रे भला भगवान, अपर है माटी रो मकान बणड़ो, पड़वो। एन मेह बरी, कणे कणे यो पड़वो पड़गो तो रुळान भाई। बा यूं चिंता करे। तो बू वा हाच मास मेह बरियो। एन वे नित रोज काकी जेठूतो कणे कड़नी ठाव मांडे, कणे कड़नी मांडे। वो टपक टपक चवे। ठावा रे मायने वो पड़वो, तो बू बा काकी देख्यो, इन लड़का ने नी भींजन दे। आप दुख देख ले। जे लड़का रो मुंडो उतरेड़ो देख ले नी, तो बिन काकी रो फड़को उठ जावे। यूं करता करता बू मेह बरे, 4 महीना रो चौमासो लागे। तो थाने ठा ईज है, मेह माथे बरे जना आली भींता में पड़नो ही रेवे। कणे कड़नो ही लोदो पड़े, कणे कड़नो ही पड़े। तो बा काकी चिंता में डूब गई। काकी के रे भला भगवान, मारो बिचियो ओ भींजगो तो मैं काई करूं? एन जे ओ पड़वो हेठो पड़गो तो मारो नेनो है, मने कुण भणवाड़ी? अड़ने काई करे बू गांव रो जमी रो जागीदार। वो गांव रो जमी रो जागीदार बू जको पया किकर देवे लोगां ने? भेजीणा। के तो खेत लिखावे, के कोई घर मंडावे, बा जमी मंडावे पछे पया देवे। तो बू बिन काकी रे खेत रे मायने इत्तो निपजे, चिणा न गहूं निपजे, इत्तो बढ़िया बिन माई धान निपजे। तो बिने मन बदलियो, तो वो गांव रो जमीन जागीदार काई कियो के इत्ती हेंटी आ काकी लड़का री, जको आ तो खेत राख देई, आ तो हेंग लीला लेर कर देई। पण ओ लड़को कत्तो मोटो वे, क्यों रे जित्तो कित्तो मानखो है पूरा शहर रो, गांव रो, हेंग मार कन आवे, जमिया लिखावे, कोई घर लिखावे, रिपिया ले जावे। आ काकी तो आन कदी हाथ ही नी मांडे। इने किकरी पोटा ठगा, इनी जमी मारे लिखावणी है के। आ जमी मैं लेऊं, जना जग पड़े, जिते मन जग पड़े को। वो मन में यूं विचार करे। पण आ तो मैं जमी ली। ओ लड़को कद मोटो वे न कद इन जमी हाथ आवे। आ तो बेती काकी मर जाई नी, तो आ तो अंगूठो कराई लेवां, पछे जमी अपार रे। वो मन में विचार करे, तो वो आगे आपरे घणी राखेड़ा आदमी, हाली बालदी कई राखेड़ा। तो एक बू बिने कह्यो आपरे जड़ो जड़ो है जिने आगे रेवे जकने, के हुण ने भाई, के हाँ, के एक काम काढ़ दे। के कहणो, के थू इन आ काकी है नी, लड़का री, पोटा ठगा इन कनू, इन अठ ले ना मार कने। जो इन जमीन लिखा, के भाई तने रिपिया देवां, अडाणे जमी मेलां, जको मैं तो मारे नावे कराई, इन अंगूठो ले लेऊं। तू लाज की बात, के आछी चिंता करी के। ओ जमीन रे जागीदार, थे कई चिंता करो, मैं तो पोटा ठगान हमार काकी ने अटीज लाऊं। तो जण जा। वो बू नाटो नाटो गियो उठे न कियो, अड़ने मेह भरे। एन काकी कणे लड़का ने लईने अड़ने लेवे, कणे अड़ने राखे। मेह भरे, बिजलियां पेड़ाटा पाड़े। कड़के बिजलियां तो बेईज। वो जान कियो, ए काकी जी, काकी जी केवता आगला। हाँ। कियो कई बेटा, के कई कई क्यों भींजो, इन लड़का ने क्यों भींजावो? क्यों दुख देखो? क्यों दुख देखो? हाँ। आपरे इतनी जमी जागा। जागा। जितो कितो मानखो वे जको ही हेंग अडाणे मेले, पया लेवे, टको लेवे। एने थे यूं करो, हालो जको 5 रुपया थाने दिराई दूं के। दिराई दूं। थारे कन जमी जागा घणी है। घणी। भाई थे कमाओ करो, हाँ। जण थारे पाछा रुपया मने दे देजो, दे देजो। थारी जमी पाछी छोड़ाई लीजो। छोड़ाई लीजो। काकी मन में विचार करियो, आ बात सही है भाई। सही है। 5 रुपया पर ले आवां नी, हाँ। तो इतो खेत अडाणे मेल देवां तो पाछो छोड़ाई लेवां। छोड़ाई लेवां। एने जे मैं बेती आंग मीच लूं नी, हाँ। तो मारो जेठू तो काई के, काकी तो की धोला दिन करिया को। कोनी, धोला दिन करा। जो आपां धोला दिन करां, हाँ। एन बढ़िया 5 रुपया लान हवेली छोड़ाई देवां। तो वो आगे पुराने टेम में थांटा 10 रुपया 5 रुपया मकान हेवता। तो कियो के बाद ने हाल भाई, के जे जमीन जागीदार नी दिया मने रुपया तो मैं बीचे हूँ तो चिंता क्यों करो? हालो। हमें वो उठ गया, धके बे जमीन जागीदार राजी हियो। कियो वास्ता रे माई में आदमी तो जोराऊ राखड़ मार आगे। हाथों हाथ लेन आई गो। के आओ सा, आओ मान बेटा पानी पियो। तो बिन बेटो ही केवता बू बिने। हमें जेठू तो जो बेटो ही जे। तो बू बेटा बेटा करिया, जण कियो बोलो। काई काम आया? के भाई काम काई आया? मारे नेने पड़गी। मारो लड़को है छोटो, जेठू तो। एने आप 5-10 रुपया देवो नी, तो थे के दूध खोल पाछा दे देवां। हैं के दूध खोल पाछा दे देवां। के यूं तो की कोनी भली थे दूध खोल दे दीजो, मने कोई होच है कोनी, पण थोड़ो घणो थारो कोई खेत मारा अडाणे मेल दो। हैं के अडाणे भाई पांच ही दिन जे था जातरो, तो थाण बेटो रुपया नटगो वे तो। बू पोटा ठगा, अणपढ़ इलाण काकी तो। वो तो आपरे बू पानो ले, अंगूठो कराई। हगली आपरे नवे जमी कराई दी। तो बू हो तो बकिया ने एक लिखिया। लिखिया, लिखिया काम आवे। बोले, किते ही बको कोनी, वो तो लिखेड़ो काम आई। हमें बू वो तो हेंग आपरे नवे कराई। अड़ने काई करे बू, वो लड़को मोटो वे। 5-10 रुपया लेन आएगी बात काकी तो। मकान ठेके दे। मकान बणे। मकान बढ़िया बणाई दियो, कर दियो। तो वो लड़को बू नितरो लकड़ियां लावे, बाजार में बेचे। तो बू बा काकी काई के, ए बेटा, कियो काई, के तू मोड़ो मती करजे। जे मोड़ो कर दियो नी, तो मैं तो बेहोश हेन पड़ जाऊंला। मारो हा नीर जाला थारे बिना। ए तू मोड़ो मती। आपां ए जको खाई लेवां आधी दूधी। ने मैं हेजी मैं भूखी हो जाऊं पण थने नी हाणूं के। तो वो लड़को रोजीना लकड़ियां लावे। डेली। रोजीना लकड़ियां भारी बेचन आवे, पावला रुपयो लावे, काकी ने पया देवे। यूं करता करता बू एक दिन काई करियो के अड़ने एक लड़की, ओ लड़को गियोड़ो लड़का गोचा बाढ़ने, वो तो आपरे जंगल में गियोड़ो ही जो। बा लड़की काई करे बिनी मुई माँ, बिन लड़की ने ठोक मार, एन बिने जंगल में तगाड़े। बाप तो गियोड़ो कठे काम माथे। कियो पाछी आएगी नी, तो आला कांटा में बाळूला। तो वो मुई माँ वार काई लागे? तो वास्ता रे माई बिन मुई माँ बीचे ता काकी बती। माइत नी हेज राखे, जित्तो बिन लड़का रो हेज राखे। वो लड़को बू गोचा बाढ़ने जावे ने बा लड़की बैठी। बा लड़की रोवे बैठी बैठी। तो लड़को बू दियादार हो। जे कोई ने रोवता देखता नी तो बिन जीव उड़तो। तो वो मन में विचार करियो रे, आ लड़की क्यों रोवे ने काई अठे बजाए? तो पूछ्यो, डाकण एक, शेरण एक, भूतनी एक, पलीतनी एक, थू अठे क्यों बैठी? जण कुण थार माँ, कुण थार बाप? कियो आभो नाकी धरती झेली, माँ न कोई बाप। के नी, नी, बिना माँ बाप रा टाबर थोड़ी है अठे। तो बिना माँ बाप रा ही जके जट आई कांकड़ में। माइत बाप वाला टाबर अठे कद काढ़ी? घड़ी भरी में हाँ नीर जा माइत बाप के हित गया टाबर। के जण अठे, के अठे मैं काई करूँ, के नार खाजी, के बगेरा खाजी। जो मारो पापो कठे? के तो मने वे जड़ी बात बता। के बात बताऊं, जणा मुई माँ नकटी आय। माँ तो मरगी, बापड़ी बीमारी लागी। अने मुई माँ आई नकटी जको नित रोज दूवणा, बिलोवणा, हेंग करे। हेंग काम धंधो करूँ, हमें एक दिन तो कणी मोड़ो हे ही जा। भाई मारे सहेलियां कने हते कने बैठ गई। बा तो जावता ही मने ठोकी धमकाई, एन ठोक ठुकान मने बारे काढ़। कियो जे पाछी आएगी तो थने मार नाख दूला। तो वो लड़को के भाई दो तो हाइयां, तीजोड़ी थू हाल जा। मारी काकी ने पाळूं ज्यूं थने पाळ लेऊं। थारे लारे आ जा कोई माइत बाप, जणा जाती रेजे। ए नी जणा पेट भराई मैं मारे थाने कराया जाऊं। तो वो लड़की ने ले मोड़ो हेगो। मोड़ो हुयो, अड़ने मां काकी उडीके। के ओ न भली मती वो, मारा जेठूतान तो नार वगैरह खाय। तो बू बा दियो जगोड़ो, ज्यूं दिया रे मांई तेल घाले। के भाई अंधारो पड़ जाला, मारा लड़का ने दिखेला कोनी, पेट रा बेटा हूं बत्तो राखे, के जेठ रो जो कोई पेट रो। हमें बू बा चिंता करे तो बाई ज, हमें गेली फिरे ज्यूं बा फिरे बापड़ी। के रे, हमें काई करूं, मारा लड़का ने मार। कांड नार खायो, कांड बगेरा खाया, कांड कुणी लेगा। वाह। तो चारूं मेर फिरे बू, बिन दिया रे मांई हाँ आवे तेल कुड़े, हाँ दिया रे मांई तेल कुड़े, ज्यूं चानणो हुवे। जिते वो लड़को आवतो दीसे। लड़को दिखे बू भारी माथे ने बा लारे लुगाई बेवे। बा मन में होच्यो कोई डाकण शेरण भूतणी लारे। मारा छोरा डाकण भूतणी लारे हेगी। हाँ। मारो छोरो आवे कठूं बेगो। आ नी लड़की ऊभी हेगी लारे, लड़को गियो धके। बा काकी डरती डरती पूछे, ए बेटा, तू यूं मोड़ो क्यों करियो? तो वो मांड बात बताई हगळी। मांड बात बतावे के बा लड़की दिखी लारे के आ भळे कुण? आ कोई डाकण है, एक शेरण है, एक भूतणी है, एक पलीतणी है, एक है कुण? हाँ। तो कियो चिंता मती कर, आप काकी सा एक हो, एक हूं दूजी लेन आयो। लेन आयो। हैं के एक हूं दूजी लायो। हाँ। चिंता मती करो, एन आप रे हारो आय। आय गो है। तो चिंता क्यों करो? हाँ। हमें बू बिन मारे तो टेंशन मिटे कोनी, बाकी एक है काई बात। हाँ। जण मांड बात बती वो लड़को। बताई। के इनी मुई मां ही, हाँ। इन दुख प्रकाशूं थाणा के, हाँ, माताजी, हाँ। आ इतनी दुखी लड़की है। जो आ तो उठे कांकड़ में ज्यान ताक न आन बैठ गई। जण मैं लेन आयगी। मैं लायो न के बा राजी हुई। हुई। कियो वा तो की कोनी, एक दूजी हुई मैं। वाह, मारे बिलम है। भाई तू लकड़ियां लेवण जाए नी, हाँ। तो मैं बैठ रहा, दोनों मां बेटियां। बैठी रहे। बाकी मैं बैठी राखूं, ज्यूं राखूं इन भाई। हाँ। मां एज राखे ज्यूं मैं इनो एज राखूं। राखूं। तो बू बा मन में विचार करे, कियो के नी, मारे बेटा हाथे ब्याव रचाई दूं। ओहो, वाह। वो बेटो काई कियो, ओ माजी, हाँ। कणे तो केवे काकी, हाँ। कणे के ओ माजी, हाँ। कणे के ओ माताजी। हाँ। तो के थां ब्याव रचावणो केवो, जे मां न बाप लारे आयगा तो आपां रा खांचा काट देई। हाँ। तो कियो महीने 2 महीना उडीक दां, एने पछे तने फेरो दे दां तो, के तो मने मंजूर है। मंजूर है। जिते मैं परणीजूं को। लड़की मन में विचार करे, मारे लारे कुण आवणियो? ओहो। तो अब वो महीनो 2 महीनो आपरे बढ़िया रेवे, वो तो लावे गोचा बेचे, पावला पया लावे, एन पया भेळा करे। तो महीना 2 महीना तो कोई आन बू डलबा ढिंडो ही नी भयो कोई। लारे कुणी आन गळो ही नी काढ़ियो। तो बू बा काकी कियो हम ब्याव रचाई दूं बढ़िया। तो ब्याव कर दियो बां दोनों जणा। ब्याव करियो तो वो तो आछी तरह देखी वे तो काकी री मान राखे, लुगाई री मान सम्मान राखे। वो यूं करता करता वे लड़की रे मन में आई। के रे भाई, लोगां रा खेत लेवां बावां। एन बा लड़की जो इतो काम धंधो करे, बू इतो साथ देवे देखता ही। लड़का रे हाथे खेत बवाड़े, ढोवणिया करवाड़े, निंदाण करावे, हूड़ करे। एन इतो काम धंधो करे बिने काकी ने हाय। जण कियो बा मन में होचियो, आपरे धणी ने पूछे के पतिव्रता, के हाँ, के हेंग गांव रे है जमी जगह, आपां री जमी जगह हिदगी। तो कियो एवी जड़ी बात बताऊं तने, जमी तो ही, पण जमी रे जागीदार कने मेली। मैं पाछो गियो लेवणे तो बहुत नटे। है के नटगो। जण कियो के थाणा तपाणा करणो काई वे। बा लड़की कियो अक्कल काम लेणी चाहिए। है के अकल काम लेवो, आगे बू थाणा तपणा है ज कोनी, हमें थाणा तपणा जणी छड़ जावां, जणी कचेड़े जत रेवे, लड़ाइयां कर ले। तो आगे बू राजा करता न के गांव रा मुखिया पंच पंचायती करता। बा सही ही। बा लड़की कांई कियो के थे यूं करो, गांव में ढिंढोरो पिटाई हेलो मरावो। मैं जाणूं मारो काम। जमीन मने लेवणी आवे पाछी। तो के बेटी रे बाप, मने काकी ने जेठूता ने नी दिया, थने कुण दे? के थे लारली चिंता मती करो। जितो कितो मान को पूरा शहर में हेलो पड़ाई। गांवड़ियो गांव उठी हेलो पड़ाई दो। दो गांव भेळा कर एन बू बीने वो जमी मेलड़ी नी, बीने बठे बुलाई लियो। वो ही आई गो। वो कियो रे कांई बजे न कांई बात है? तो बो लड़को बोलियो के आपरे कने जमी मेलड़ी, मारी जमी देवो। हमें मारे तीन जीव वेगा, जको मारे बावां, एन मारे खेती रे माई धान ने चून ए मारे घरे लावां। वो तो फट देन लेन कागद आगे मेल ले। कियो कागद देखो पढ़ो, मने तो मारे बेचन गी थारी माँ। ए दस्तखत थारी माँ रा। थारी काकी रा दस्तखत करेड़ा भाई। हगळा गांव रा देखे एक दो जणा। एन के वास्ता रे माई दस्तखत करेड़ा जण कियो भाई, थने जमी पाछी हाथ आवे को। के लड़की उठी बू समझदार। बा पढ़ी लिखी मायतां रे घरे माँ जी ही जी तो पढ़ीड़ी बा। बा अकल ऊं काम करे। तो केवत में के उपाय बड़ी अकल। तो बा ऊभी एन कियो कि हाँ थाने जमी तो बेची। पण जमी रा रिप्या किता दिया? बोलो। भाव कांई जमी रो? तो कियो भाई रिप्या तो मैं 5-10 रिप्या दिया। तो 4 महीना रे मायने आपां खेती करां जण पाछो घरे कितो आवे के? धान, चून, मोठ, बाजरी, गवार, जवार। जितो कितो किरोणो धान कितो आवे? बा ठा है। तो कियो धान चून तो घणो ही आवे। जण 10 रुपया वास्ते मारी हऊ कोन जमी लेन बैठ गा थे। ओम न्याव अदर है के गलत है? के तो मारी जमी दे देजो। कुण के? बा लड़की। नी जमी छोड़ूंला कोनी एक लगान लाख ताई। तो बो मन में विचार करियो रे, आ तो कोई पढ़ी लिखी है, होशियार है, ब्याज रो ब्याज कढ़ाई दे, खेत हमेत, यानी खेत अपार कोन खोई। बो मन में विचार करियो रे के एड़ो खेत देऊं, एक 10 बीघा जमी है शमशान घाट में, उठे ने जमी देऊं, इनो घर पूरो उठाऊं जण जक पड़े। कुण? बो जमी रो जागीदार। इतनी होशियार लड़की ने इन घर में आयगी। बोने रीस आई तो बाई ज। तो कियो बेटा देऊं थने जमी नचो कर। जमी रे बदले जमी दे दूं तो? तो बा लड़की बोली, भाई, मने तो कोई देवो कोनी जमी रे बदले, भले केड़ी जमी दो। जमी चाहिए, जमी भाई कांई है, आपां जमी आपां कमतर करां, बावां करां, तो कटरी देवो तो निबजी घणो ही। जमी तो है कांकड़ री एक हीरकी ज। तो जण के मैं बताऊं जठे थने जमी। तू यूं कर, नाडी री पाळ है, उठे मारे मोटो खेत है 10 बीघा, उठे एक बड़लो ऊबो, वो खेत थारे नावे। तो बू बा जमी रे बदले जमी, कियो नाडी री पाळ है, उन निचले पाड़े मारी जमी है 10 बीघा, मोटो पीपळ है, बा जमी तू ले। तो बू भी लड़का रे हुण्योड़ी। लड़को मन में विचार करे, बिन पीपळ हेठे जावे जको तो पाछो ही कोनी आवे। एन बा जमी मने एड़ी देवे, एन बठे तो भूत परीत रेवे। तो बू बा लड़की कांई केयो बिन पेल पोत लड़का ने के थू बोलजे मती बीचे, मैं लेऊं जिते। तो वो लड़को तो लई मुंडो भींचे बैठो। हेंग लोग दुनिया ने ठा है रे, बिने खेत में जावे नी, जको पाछो ही नी आवे। के तो खत्म हो जावे न के बेरो गूंगो है। उठे तो दीसता भूत चिल्लाटिया करे। इन लई ने केड़ी जमी देवे। पण बू जमी रो जागीदार, बिन आगे कोई बोल नी सके, हेंग थरका खावे। तो आप मोटो वे बू मांगतोड़ो जण ठांटा डरता रेवी है। जम बरोबर वे। हमें भी नी जाणे के मांगण आलो पइयो के वो हल्लो पइयो लेन कांई भेळो थोड़ी बाळी। पण वो तो ओहो, देखते ही रो ठरको। ब्याज रो ब्याज जोड़ू, ब्याज रो ब्याज जोड़ू, इतो बळे जा थको रो इतो। यूं नी जाणे के औलाद हाथे नी घाले। सीधो ब्याज लेवां तो भगवान आपां ने घणो देवे धपान। एन पण बिन यूं नी जाणे के कदी कदी तो मारो ही आवेला दिन। हमें बू बा तो हुंकारो भर रे। हमें हुंकारो भरियो न वो लड़को डरतो डरतो आवे। आवे न घरे आन कियो ए बेटी रे बाप, कियो कांई? के थू ओ क्यों हुंकारो भरियो? उठे तो पीपळ है। मुने हेठे जको भूत परीत रेवे। मैं किकर जाऊं खेत खड़ने न बावने? के बू मोरा में थापी दी बा लुगाई। के अच्छा या थे चौधरी रो लड़को। थे चिंता करो जण वा आएगी। म्हारे आगे भूत। तो वो चौधरी डरे कोनी है। एकदम बळबूता माथे घणा रेवे। अने के जो बंदियो वास्तव में लुगाई सही केवे। डरनो काम कोनी है के म्हारे आगे भूत। थारा आगे काई करी? थे मैं देऊं थाने बढ़िया एक देख लीजो हाथे दो तो बैल, हळ बावण वास्ते, अने मोटी लोह री गेड़ी लेन जाता। जो म्हारे आगे भूत। थे तो डरजो मत, हम फिर रे। बे तो ऊभा ही को रे। के हैं, के थे हम फिर। तो वो पुराने टाइम री बात है। वो तो लड़को वो एकदम जो बंदियो। हट्टो कट्टो देख्यो वे चौधरी रो लड़को कम कोनी। हमें वो तो ले बाळद, ले हळ, अन खेतर में जावे उठे। उठे जावे वो खेतर में बड़िया ही कोनी। अने बे हंसणा हरू या डग, डग, डग। भूत न परीत न ए ऊंधा लटके मायने। हाकड़ा मायने, बड़ला रा हाकड़ा मायने न। के ओ हो हो, देखो हट्टो कट्टो एक मानखो आवे अठे। दो बाळद लेड़ा न खेत बावण आवे। पण इने छोड़ां कोई, आपां नी छोड़ां के। हमें यूं बातां करे न वो भी लड़का ने जो हुणीजे। लड़को कियो के तो मरणो न के रहणो है। डरनो काई काम है। म्हारी लुगाई कियो पछे के भाई, डरजो मती न, म्हारे आगे भूत ही ना आवे। आपां रे कने होटो लियोड़ो, आ गेड़ी लियोड़ी लोह री, अन बू बे भूत परीत यूं राजी when हा हा करे न। बिने लड़का ने रीस आई, लड़को कियो के काई करनी छावो? तो कियो मैं तो आवे जकने मारां। अने म्हारे जेड़ा भळे बणाई दां, बू जो माणे आप हांडो हुवे। अने के बेरो करां न के मत गेलो कर दां। तो कियो कांई ठा गेला बेरा थे वो कांई ठा मैं। म्हारे आगे भूत ही ना आवे। डरने वालो मैं कोनी हूँ। वो जगदेव केवे न जको मैं हूँ के। हैं के वो केवे जको मैं हूँ, मैं भूतां रो ही बाप हूँ। हैं के मैं भूतां रो बाप हूँ। म्हारे कने आ गेड़ी केड़ी लियोड़ी है? आ मंत्रां री गेड़ी है। थाने एक एक बाळिया नी तो बळ भस्म कर रे। है ना, बू बे भूत परीत डरिया जावणी वास्ता में हेला के। भाई एड़ो मानखो आयो ना, पण थामे सामनो कोई करियो ही कोनी। है ना, वो तो खेत खड़े के। अन हळ बावे, वो तो हामनो हचो करे भाई। तो कियो मैं आऊं? अन बे हाथ जोड़ जोड़ हेंग बे भूत पगां पड़िया। कियो भाई सौ ही गुना माफ है, थे मानखा देवो। अन मैं हां भूत। तो हच के म्हारे आगे भूत ही ना आवे। थाने हाथ रे मायने एड़ी मोटी देखी वे तो हो, मोटी गेड़ी लियोड़ी। नौ पेरी री, थारो काई भरोसो थे मने मार। तो के म्हारे जादूगरी गेड़ी है। थाने एक एक ठोकी हूँ तो मार थाने बळ भस्म कर रे। के थे छावो ज्यूं मैं दे सकूं। तो कियो छावो ज्यूं दे सको नी, जण यूं करो रात न दिन ओ खेत म्हारो खड़ो। खेत खड़, अन जित्तो कित्तो अनाज आवे नी, तो म्हारे घरे पहुंचावणो। तो कियो चिंता मती करो, मने छोड़ दो। थारे 4 महीना ताई मैं हूड़ मैं करां, हबाड़ मैं करां, खेत मैं बावां, धान चून आई नी, तो म्हारे माथे ऊंच ऊंच थारे घरे लान हेंग बोरिया रख। हैं के मैं बोरिया रख देवां। तो वो मन में विचार करे, म्हारे तो आई छाईजे। वो तो 4 महीना गळो ही काढ़ियो को। ओ खेत ऊबो देख्यो तो डल्लार पाड़े, पण दूजो कोई जा सके कोनी, डरे के भाई भूतां रो तो खेत है। एक ही जा कोनी, कोई गळो काढ़े को। हमें 4 महीने या बू न काती रो न आसोज रो महीनो वे जण थाने ठा ईज है। धान आपां लाई जा। हमें बू रात रो समय। बे तो आप तीनूं माँ बेटा हुईगा। अने रात रा बोरिया भूत पुगावणा हरू हुया। लाटा खड़ा काढ़, अने बोरिया लान विने घरे छोड़ने। दिन उगो न बा काकी उठी बेगी बेगी। अने देख्यो न विने काकी री आंख्यां फाटण लागी री, भला भगवान इती बोरिया आपां रे घरे कुण लान नाखी? तो कियो बेटा उठ उठ के आपां रे घरे थूं देख जान बोरिया धान रो ढिग लागोड़ा पड़िया। मोठ देखे तो आपां रे घरे, जवार देखे तो आपां रे घरे, गवार देखे तो हातू धान आपां रे घरे। ए लान नाख्या कुण है? तो कियो माताजी चिंता मती करो, जिंदाबाद हूँ के। अरे बेटा थूं तो म्हाने छोड़ जातो कोनी। आयो कठूं है? जण बा माण बात बताई हगळी। हगळी हिस्ट्री बताई न के थारे बहू री हेंग कला। ए मने डर भांगियो, जण मैं उठे गियो, जण ओ धान आवणो हरू। तो कियो बेटा किनी बात नी करनी, घर री बात घर में राखणी। राखणी। जे कोई बात कर दी किन्ने नी, हाँ। तो आपां रे घरे धान आवेला न कोई चून आवेला न थने मार देवेला। अठीने काई करे बू एक मिनी हिलियोड़ी नित रोज। जो बा मिनी आवे जो दही पी जावे, दूध पी जावे ठारोड़ो, रोजीना मुंडो दे देवे। अठीने बू बण भूतां रे मायने, भूतां रे ऊपरलो ही एक देख्यो तो मोटो भूत परीत। वो राजा रेवे बण हेंगां रे बिचे। वो बू पहाड़ियां में गियोड़ो। वो उठे पहाड़ियां रे माय रेवे, वो आवे पाछो बाणूं मिलने, भूतां ऊं मिलने वास्ते आवे, बे तो बू थाकोड़ा बैठा हगळा ही भूत, मुंडा उतरेड़ा। वो आवतो ही पूछ्यो, बाण माथे आळो राजो आयो मोटो। कियो रे थे यूं क्यों थाकोड़ा? ते के म्हाने तो मानखा देह आया। तो केवो तो मैं के नी मार रागे भूत नावे। जको बो तो इतो देख्यो जादू राखे गेडी हाथे। एने म्हाने तो हेंगां ने सीधा सड़ कर रे। जको मैं तो 4 महीना दौड़ां रात दिन खेत में। ए ज्यूं थाकां न एन पूरो लाटो लेन बीने घरे पहुंचान आवां मैं तो। के आचो होच करियो रे के मैं जान बीने सबक सिखान आऊं। कियो जाजो मती के, काई सबक सिखावोला। बेड़ो मानखा देह कठे देख्यो न कोई भळे हुणियो। इतो वो जादूगर जाणकार है। कियो हाका मती करो, कई देखे मैं जादूगर हूं। मैं भूतां रो राजा हूँ, कम कोनी हूँ। बो तो रवाने है, एने बो जावे। बीने घरे जावे तो हवा वे भूत, थाने ठा ईज है, भूत कोई हाच माच थोड़ी दिखे आपां ने। बा तो हवा हुवे। हमें बो जावे, अठीने बा मिनी री बे देखभाल करे। कुण बो लड़को? कियो माताजी थारे कठीने दूध पिए न कठीने दही खावे, मैं निगे राखूं, आज मिनी ने पकड़ूं के। जो जिंदगी में कदी अठे आवे को, सोडा बंद कर रे। तो बू अठीने काई करे के बो निगे राखे मिनी री। कुण राखे? बो लड़को। कियो कठीनूं मिनी आवे, कठीनूं नी आवे, जागतो रेऊं माताजी, आज थे चिंता मती करो। मैं मिनी ने पकड़। अठीने बू बा मिनी तो आई कोनी। बो भूतां रो राजा। बो विचार करे रे, कठीनूं बड़ूं, बारी में कर बड़ूं, कठीनूं बड़ूं, कठीनूं बड़ूं घर में। एन के बू एक इतनी बारी राखड़ी। के इनमें गळो घालां के। जो इनमें ही बड़ां, आपां हेंद रूप जावां नी, जणा लड़का ने डरावां। हैं के जण डरावां, ये काई डरे? आपां नींद में जावां, आत्मा आपणी तो बो काई डरे थोड़ी है। हेंद रूप आपां तो मांय बड़े। बो लड़को जको बू बढ़िया गाळी बणायोड़ो। एने मोटी राड़ी लिया बैठो ने गेडी खने भाग गई। बो तो आपरे घणी करीन कोई थोड़ी माथा रे मांय बा गाळी घाल। भूत रे। गाळी घाली न बो जाणे मिनी रो माथो है। एन लड़को खांचणो हरू हुयो। एने बो के थारी गोरी गाय हूँ, बावजी मने छोड़ दे, बावजी मने छोड़ दे। के छोड़ूं कीकर? किता दिन या तू दही खावे, दूध खावे, हेंग खावे? के मैं तो दही खाऊं न कोई दूध खाऊं। कदी थारे घरे आऊं कोनी। के तू है कुण? के मैं भूतां रो राजा हूँ। अठे क्यों आयो? के मैं तने सबक सिखाऊं ने। जण के मने सबक सिखावे? के हाँ। थने मैं सबक सिखाऊं ने आयो, तू मने सिखावण हरू है। हमें बो के तने छोड़ूं नी लड़को के। तने मारूं बाळ भसम। म्हारे कने कई करामात है। हमें डरियो बो भूत तो बो डरियो। कियो थारी गोरी गाय हूँ। एने बो तो थाने 4 महीना कमान बे घाले। एने मैं थने हीरा न पन्ना घरे पहुंचाय। आज मने छोड़ दे। कदी थने नींद में डरावण आऊं को। मैं भूतां रो राजो न भोले भाले आईगो। मैं जाणी एड़ो केड़ो के किसान रो लड़को, जको बो आन तू म्हारे भूतां ने दुख देवे। मैं थने दुख देवण आयो, तू मने दुख देवण हरू है। तो केवूं तो मैं के नी बू मार रागे भूत नावे, बे ही नाटोड़ा ईज। बा गाळी लारे लटके, एन गाळी हमेत बीने छोड़। नाटोड़ो आवे, धके बे भूत उडीके। कियो रे आपां राजा पाछा आया कोनी भूतां रा। राजा रे लारे आ मोटी राड़ी देखी वे तो लटके ठोड़ ठोड़ लागोड़ी ठोकियो जको। एने बू आवे ने बे हातू ही नाठा, हामी नाठा। के काई करियो किसान ने, सीधो सड़ करियो या? के काई सीधो सड़ करे, मने ठोक ठोक अधमरियो कर दियो। एन आ राड़ी गळा में। ओ तो म्हारे तो कोई भगवान ईज भेळो हो, नी जण मने बाळ भसम कर। थे मने कियो तो कोनी हगळी बात। जण कियो थाने मैं कियो नी, बो इतो खतरनाक है, जाजो मती। मैं थाने पालियो नी। के भाई वो हेंग जादू, टोणा, टोटका हगळा जाणे। जणा म्हां 4-4 महीना रात अन दिन धोळा काळा हाडका करां, एन धान पहुंचावां, एन थे उड़तो तीर केड़ा गळा में लेन, हमें हीरा पन्ना लावो एन पहुंचावो। तो बो राजा रो, जंगल रो राजो फिरे, भाकर में फिरे, कठी फिरे, बो तो हीरा पन्ना ला हो दादा, लड़का रे घरे छोड़न आय। अड़ने बो धान, अड़ने हीरा पन्ना उठे, बो तो घर जगामग करे। एने राजी ही तो बाई हुई मां, बीनी लुगाई, बो लड़को। अड़ने बो बढ़िया मकान छुणावे ने घर धान ऊं भरियो। एन ठा पड़ी जमीर जागीदार ने। बो आयो सीधो घरे। तो कहे नी गोडा हाणी खोदी बू कड़िया हाणी मती पड़ जी। मरवने मेलियो लड़का ने, आप मरने जावे देखजो। जण आन पूछ्यो रे भाई के हाँ के इतो धान चून हीरा पन्ना थू तो मारू बत्तो होरो लायो कठूं? के थां खेत दियो जक मूं लायो। बो भावा हीरा पन्ना निपजे मारे तो। एने बू बीने मन में लालच बापरियो। एवो न मती एवो। हाचाणी भाई निमजता हैला। तो बू आगे सतजुग रा पोरा थाने ठा ईज। तो कियो के थारो खेत ले पाछो। मारो खेत पाछो दे। के नटिया कुण? बो पड़ियो खेत लेवो सा। मारे काई करने, मैं तो बुड़ने पाऊं तो बुड़ने निपज जाई। एन थारो खेत है पाछो ले। तो बो तो आपरे गियो ले बाळद। हाथ रे मांय की कोनी, छुट्टो छटाक बाळद लियोड़ो। छकड़ी माथे बिराजिया सीधा जावे। कियो भाई छकड़ी छोड़ देवां, बाळद जोत। आपां खेत पावां, आपां रे आई तो जितो कितो धान, हीरा पन्ना आपां रे खेत में। एने बो जंगल रो बे बैठा पांचू हाथों ही भूत, बाणो राजो ही भेळो। बे कियो वो न मती वो खुला हाथा आवे, आज चटणी करनी है बीनी। जे खन्ने की योजना तो आपां ने हेंगा ने मार काढ़ी। एने खुला हाथा आवे जो आज बीने मारनो ही, मार दे। आई कोनी बू न आपस में बातां करे, काजवे ने के वो डरियो। जण डरे जण मानखो छानो को रे ने। डरता ही ठा पड़ गई रे के वो काई रेगो हमें। बे तो बू हाथों आठों ही पड़िया माथे घाटो मुरड़े। घाटो मुरड़े गोडा हाणी खोदे जण कड़िया हाणी मती पड़े। तो टाबर टींगर हेंग उडीके, बाजी आया कोनी, बाजी आया कोनी, हमें कुण जाऊ हेंठी छाती बिना। तो बू आप लोगां ने मारणी छाया, एने खुद ही मर गया। तो वो तो लड़को तो नी तो जान खेत में ऊभो रहतो, नी बावतो, एने हात पीढ़ी रो धन लड़का रे। एने बू बीने काकी रो तो मान सम्मान राख्यो देखता ही। तो काकी जेठ तो बा लुगाई एड़ा तन मन रेवता। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया, सदस्य जरूर जुड़जो सा।